ये करवा चौथ के व्रत ला बीते पूरा 8-9 दिन हो गे, फेर मजाल हे इंस्टाग्राम के ये बहू मन हा, बीतन तो दे करवा चौथ ला। कोनो अभी भी अपन ज्वेलरी दिखाथे, कोनो मेहंदी दिखाथे, हैं? कोनो डहार साड़ी में नाचत आवत हे, कोनो डहार लहंगा में नाचत आथे, कोनो सूट में नाचत हे। अरे, ये कोन के त्योहार नहीं है, ये अवसर है, अवसर। एक ठो हमर मन के समय रहिस हे, मेहंदी के नाम पे गोल गोल टिकड़ी रखात रहिस हे। टिकड़ी रखे के बाद पूरा घर के, पूरा कुटुंब के काम करत रहिस। काम करे के बाद जब चांद निकलत रहिस हे, त छत पे जा रहिन, पूजा पाठ के तैयारी करत रहिन, चंदन चौका लगात रहिन, चांद देखत रहिन, फिर नीचे आके सब मन ला खाना खवात रहिन, गोड़ पड़त रहिन, ओकर बाद हम खाना खात रहिन। आजकल के बहू मन ला देख ले, हर चीज मोबाइल में रील बनाना है, हर चीज घुसेड़ना है। त्योहार नहीं, अवसर है, अवसर। आजकल के टूरी मन के चांद निकले से पहिले रील बनाही, घंटों घंटों पूरा रील बनाही। ऊपर छत पे चांद निकलही तो पहिले नीचे नचवा लिही अपन आदमी ला, तहन ऊपर नचवाही, फिर नीचे आही, फिर नचवाही। के पैर छुही तो छुही, नहीं तो कही, "हाँ, थक गे, चल ना बाहर खाए जाबो।" आजकल के ये चोचला चलत हे।